देखे वाली साली तू टेंशन मत ल, काहे से कि चंदनवा 2 दिन से उपवासे बा यही भोज के चक्कर में। नइखे विश्वास पूछ ल त। एगो बात बतावा लोगिन कि इतना सुंदर सुशील लड़की अगर आके कहे कि भाई भूखे मत जइह तो भरल भी पेट रही नु तो लोग कही कि अरे खालिए बाउर खाली सामने सामने। अरे ना ना ना, अरे तोहरा रहते एकर पेट कभी बेसी हो सकेला, ये हमेशा घटले रही। क्या बात कर रहे हैं? लेकिन खइला का बाद एगो रसमलैया में से खिया देते नु तो यात्रा एकर बन जाए। झूरी? ये झूरी का होला भाई? समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा। हाँ सुलेशन, तोरा पता बा का रे ये झूरी का होला रे? ना पता बा तो चल तू ही बता दे कि झूरी का रे। हमको नहीं पता। तुम जैसे मादर चौदों को लेकिन क्यों? नीचे के चाटे के होई एकरा। ना ना, हमारे मतलब है कि अब तारा के देख के एकर नियत खराब हो गईल बा। अब इतना खूबसूरत हो के सामने बैठ के खाना खियाइबू। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। नहीं के समझ में आवत है, देखी तो एकर हरकत देखी तो बुझा गइल नु। एकर हरकत देख के तना तो समझ में आ गइल कि एकदम हवस में मदहोश हो के नाली में पानी गिरावल चाहता। हाँ तो यही तरह घूम घूम के खात पियत न रह, जिस दिन गलती से नालिया के पोनिया पिया दिल तो कोमा में चल जाइबे। अब तोहनी लोग के का लागता भाई लोग एकरा के देख के, एकर नियत का बा नीचे जा तक कमेंट करके बताओ। तो मिलत तानी अगला वीडियो में। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।